ही डिजिटल दौर आहे जंहिंमें असीं सभु जी रहिया आहियूं। पर तव्हां ॾिठो हूंदो हिन डिजिटल दौर में डेटा तमामु घणी जनरेट थी वई आहे। ही डेटा सैटेलाइट्स, सेंसर्स, फाइनेंशियल सिस्टम्स, स्मार्ट गैजेट्स, कंप्यूटर सिस्टम्स, इंटरनेट, सोशल मीडिया ऐं ॿिया इन जा केतिरा ई ज़रिया आहिनि जंहिंजे करे ही हिकु सेकंड में टेराबाइट्स में जनरेट थी विया आहे। ऐं तव्हां अंदाज़ो लॻायो त 24 कलाकनि में ही डेटा केतिरी जनरेट थींदी हूंदी। इहो ई सबबु आहे जो दुनिया जूं वॾियूं ऑर्गनाइज़ेशन्स, दुनिया जा मुहक़िक़, रिसर्चर ऐं डिफरेंट टाइप जूं जेके ऑर्गनाइज़ेशन्स आहिनि उहे इन डेटा खे गॾु करण जे चकर में आहिनि ऐं हू डेटा गॾु करे रहिया आहिनि। ॻाल्हि इहा आहे त सिर्फ़ु डेटा गॾु करण सां दुनिया जा मसइला हल न थींदा, या उन ऑर्गनाइज़ेशन खे या कंहिं फ़र्द खे सिर्फ़ु डेटा गॾु करण सां फ़ाइदो न थींदो, पर इन डेटा मां हू ॾाहप खे कीअं कढे थो, इन डेटा मां हू इल्म खे कीअं कढे थो, इन डेटा मां हू ॼाण कीअं हासिलु करे थो। असुलु फ़ाइदो इहो आहे। जेकॾहिं उहा डेटा रुॻो गॾु कबी वेंदी त को फ़ाइदो न आहे। तव्हां ईअं सम्झो त असां सामान वठंदा रखंदा वञूं ऐं उन जो इस्तेमालु न करियूं त उहो सामान कंहिं कम जो? उहो सामान पियो ज़रूरु हूंदो, असांखे हिकु आथत ज़रूरु मिलंदी, पर उहो सामान कंहिं कम जो न आहे। साॻी तरह जेकॾहिं डेटा सिर्फ़ु असीं ॾिसूं, सोशल मीडिया ते सिर्फ़ु उनखे स्क्रॉल कयूं या सरासरी तौरु ॾिसूं, उन मां ॼाण हासिलु न कयूं, उन मां ॾाहप हासिलु न कयूं त उहा डेटा कम जी न आहे। ही डेटा इस्तेमालु थींदी आहे समाज जा रवैया मालूम करण लाइ, माण्हुनि जा रवैया मालूम करण लाइ, ऑर्गनाइज़ेशन ऐं मुख़्तलिफ़ इदारनि में तरक़ी कीअं थिए थी, या उन्हनि जो तनज़ुल कीअं पियो थिए, या कीअं हू फ़ाइदा वठनि पिया, कीअं नुक़सानु हासिलु कनि पिया। इहा डेटा इन लाइ थी सघे थी। इन खां सवाइ मुख़्तलिफ़ बीमारियुनि खे ॼाणण लाइ, समाजियूं बीमारियूं हुजनि, माण्हुनि जी बीमारियूं हुजनि, एग्रीकल्चर खे वधाइण लाइ, डिफरेंट फील्ड्स में असां हिन डेटा खे प्रोसेस करे उन फ़ाइदो वठी सघूं था। अव्हां ॾिठो हूंदो त हर माण्हू हिन वक़्तु आर्टिफिशियल इंटेलिजेंस जी ॻाल्हि करे पियो त भई दुनिया में हिन वक़्तु आर्टिफिशियल इंटेलिजेंस ग्रो थी वई आहे। ऐं हिन में को बि शक न आहे त आर्टिफिशियल इंटेलिजेंस ॾींहों ॾींहुं तरक़ी कंदी वञे, ऐं इहा हिकु हाणे टेक्नोलॉजी ताईं महदूद न आहे, पर आर्टिफिशियल इंटेलिजेंस हिन दुनिया जो मुस्तक़बिल, हिन दुनिया जो हाल बणिजी चुकी आहे। इन खां सवाइ हाणे इदारा एॾी तरक़ी नथा करे सघनि, साइंस तरक़ी नथी करे सघे, ऐं मुख़्तलिफ़ माण्हू इवन तरक़ी नथा करे सघनि। पर तव्हांखे ख़बर आहे इहा आर्टिफिशियल इंटेलिजेंस बि इन डेटा खां सवाइ कुझु बि कोन अथव। अॼु बि तव्हां डेटा खे साइड करे छॾियो, आर्टिफिशियल इंटेलिजेंस डंप थी वेंदी, त तव्हां अंदाज़ो लॻायो त इहा डेटा केतिरी अहम आहे। ऐं हाणे तव्हां पाण खे ॾिसो, इन डेटा जो तव्हां केतिरो इस्तेमालु कयो पिया। छा सोशल मीडिया ते तव्हां छा पिया कयो? पोस्ट ॾिठी, स्क्रॉल कयो, लाइक कयो, बसि। उन डेटा मां छा तव्हां ॼाण हासिलु कई? जेके पोस्टूं थियनि थियूं, आर्टिकल जेके तव्हां अक्सर माण्हू त पढ़ंदा ई न आहिनि, पर जेके कोई पढ़नि था माण्हू, उन आर्टिकल मां के नोट ठाहिनि था त हिन आर्टिकल में, हिन पोस्ट में, हिन टॉक में, हिन रील में, हिन शॉर्ट में, हिन यूट्यूब जे वीडियो में, फेसबुक जी पोस्ट में कहिड़ियूं कम जूं शयूं त उहे तव्हां नोट कयो, ऐं उहे तव्हां पंहिंजे ॿारनि सां डिस्कस कयो, पंहिंजे फैमिली सां डिस्कस कयो। इहा ॾाहप हासिलु करणु आहे, इहा ॼाण हासिलु करणु आहे। त दोस्तो, ही समाज, ही दुनिया हाणे डेटा सेट बणिजी चुकी आहे। दुनिया हाणे हिकु कार्पस बणिजी चुकी आहे। हाणे उन कार्पस मां पंहिंजूं कम जूं शयूं ॻोल्हियो। ईअं सम्झो त ही जेका डेटा आहे हिकु समुंड जीअं आहे। हाणे उन समुंड में जेकॾहिं तव्हां सरफेस ते रहंदा त नो डाउट तव्हांखे को बि फ़ाइदो न पहुचंदो, पर जेकॾहिं उन समुंड जे डीप में वेंदा, गहराई में वेंदा, त तव्हांखे अमीक बि मिलंदा, मुख़्तलिफ़ जवाहरात बि मिलंदा, मुख़्तलिफ़ ख़ज़ाना ई मिलंदा, ऐं डेटा बि ईअं आहे। जेतिरो हिन जे डीप में वेंदो, जेतिरा नोट ठाहींदो, जेतिरो हिनखे सम्झंदो, ओॾी ॼाण ॾाहप तव्हां वटि ईंदी। पंहिंजो ख़्यालु रखिजो।